आदरणीय चाचा चाची एवं माता बहन से अनुरोध बाकी अपना ही के जिला रोहतहट फतुहा विजयपुर नगर पालिका वार्ड नंबर 3 मेवा में नाग बाबा से दर्शन करे चले चलू। भोरे भोरे आके बाबा देवी दरसनवा हो आई के अथनवा भोरे भोरे देवो तारे अपन दरसनवा हो आई के भवनवा मेवा में नाग बाबा आइल बाए भैया मेवा में नाग बाबा आइल बाए भैया। हो हल्ला उनकर बोरी बाए मोरे भैया हालांकर बड़ी बाए मोरे भैया। मेवा में नाग बाबा आइल बाए भैया मेवा में नाग बाबा आइल बाए भैया। म्यूजिक बाय डीजे मोहन। मेवा में नाग बाबा आइल बाए भैया। दूर दूर से लोग सब दर्शन करे आवे बाहर जगहिया उत भावे। देखेला भीड़ उहवा होखेला बोरी हाथ जोड़ के सोबे गोहरावे। बसले बाबा शीशो करे सुना छैया। बसले बाबा शीशो के रे सुनो छैया मेवा में नाग बाबा आइल बाए भैया। मेवा में नाग बाबा आइल बाए भैया। म्यूजिक बाय डीजे मोहन। मेवा में नाग बाबा आइल बाए भैया। सुनो तानी चर्चित मंदिर उहवा हो बनी सबे बनावता प्लान। पूजा प्रधान उनकर रोज दिन होखी जपी लोग मन से भजन। गावो त सुनो और स्पिरिटम गवैया। गावत सुना मंत्र यादव गवैया। मेवा में नाग बाबा आइल बाए भैया। मेवा में नाग बाबा आइल बाए भैया। प्रीतम रिकॉर्डिंग स्टूडियो शीतलपुर नेपाल।